हमरे नु झा सब लोग इनके गोर लगे छे। आहे बाबा करुण धिया दान यो। आहे बाबा करुण धिया दान यो। छबे बरस के रे छथिन सुकुमारी। सातम भेली समतुल यो। आठम धिया जग में प्रवेश कैलन। नवम ब्याहन गयो। आहे नवम ब्याहन योग यो। आहे बाबा करुण धिया दान यो। आहे बाबा करुण धिया दान यो। हरियर बांस केरा मरबा बनाविए। पान पत्र छारल जाए है। ताही मारब अपन बाबा बैसला कन्यालय। मोती कांझरा नीनोर यो। आहे मोती कांझरानी नोर यो। एक दिस बैसला नौआ ब्राह्मण। ब्राह्मण वेद पढ़ाऊ यो। आहे ब्राह्मण वेद सुनाऊ यो। आहे बाबा करुण धिया दान
कन्या योग्य वर भेटलनि रघुबर होबै लागल शुभ शुभ कन्यादान यो कन्या योग वर भेटलाह रघुबर शुभ शुभ करु कन्यादान यो कन्या दान कये उठला बाबा मोती झरनी नोर यो कन्या दान कये उठला बाबा मोती जका झरनी नोर यो एते दिन छलहु बेटी हमरहु कुल में आई होइ छी कुल संबार यो आहे आई होइ छी कुल संबिरान यो आहे आई धिया कुल संबिरान यो आहे बाबा करुण धिया दान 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 यो।